बाबा ता भाई गाह जे करे न मां वन्या थी गाह करे थी अचां गाह जे करे विड़ी ढंगा न थियो अम्मा लटो ऐं डांटो काथे पियो आहे खैरा जे सर ॾेखारो हुजे जे हाणे अॻ में माल घर में हुजे हा असांखे त पोइ ॾाटरो कपिड़ो बि हुजे अबर हाणे हीअं कर पिणे जो पोतड़ो खण भागुल खां ॾाटरो वठी वञी गाह जी मुठ करे अच मुल्क में दुकान लॻो पिया गाह कढो किथां चंदिया थिया हो आज़ू बाज़ू अची रे सजी हेॾी देह पई आहे काथां न काथां गाह मुठ थी पवंदी वञो मां वञ तूं वञी होॾो भागुल खां ॾाटरो वठी गाह मुठ करे आ खैरा जे सर ॾेखारो हुजे मां हिननि जे लाइ को गभो टुकुर करे वठां हाँ से कहने चाची कम आजकल समझ तू निकल जी कर वन्या थी निकरण जी कर केड़ा उठो के रामायण जा खणी आने दे भूख लगी आ मिलाई थी मानी मिलाई थी घड़ी खंड वे को साह तपटे खैरा जे सर ॾेखारो हुजे को मानी भगी थी वञे छा कैसो गाती करिया ऐसा कदे अरे बस करो क्या वन मुक्का कटे वाली गाती वाली जान ने दी गाह कर देनी आखियो तो तेबे गेरो तो क्या चढ़ गुरजे ना पोते का हसबो गेते तो मते से जदी खून करे जाई तो भाई एक मुर्स मानू उनका सब नहीं मैं जा दे सोबा की गाह और आने पसी करे आने पता लेना जल्दी से ओ बात ही चुप कर ए कौन चुप कंदो चुप जल्दी दे तो आने उजोन ने दी बात वने गाह करे जी अये दी चाय तो प्यार छो चेडी पक्की थी आई घर में आयो चाय जो ढुक भी नथी प्यारे छोरी वनी का भुखा ही मुखा वधी का भुखी त तू आई जो घर में नेरन भी नथी करी थका थी वनी पराए घर में धू करी तो वांगुर बेदावती कान आई यहाँ हाँ हिते वडियो पार्टियूं थियूं हलन पयूं सो तोखे दावत ॾेई वठी आयन आई मासी शर्म बि कोन थई ॿियो सभु कुझु थई छोरी तू थी मुके शर्म से करी बीत मा सोडा जुलदा पटाई मने त्या चुप करे वे हो तू त परे थी त मुंहिंजा गोॾा त भञास हाँ मुंहिंजा गोॾा भनंदी कर मूंखे हथ ई न आहिनि दी खुदा के मने मुझे घर में छो थी विड़ो तू त परे थी किरणी विच में थी ॻाल्हाए वनी दूड़ पायो मुंजो छा वञो मुंजो थी गाटो भञो की डाटो वरी छा लाइ कयो थई खून कंदी छा मुंजो आई ओड की भित डांटे खाती तुझी तुझो खून कोन थी क्या वञा थी गाह करण मोलू न्यापो नहीं है बाबा सही न्यापा दिया ने उधर ते कमाल खान जे रगन जो रक्त सुक्यो आया हुआ आकड़ थस ओ बाबा उदी हवा ही निकल गई उधर ते मोलू हाकिम खान से फिटाइंदो त हवा न निकरदस जे अन्या भी कमाल खान आकड़ न छडी न तो वरी ब ट्रे बिया भी हमरा खणी ता चऊं हिक मा जे कम थियो त लोथ वठी अचण जी कही जरूरत है मोलू कदी था अचन असा वट बाबा मैं समझदा पिया तो सुबह ही नेरा नहीं निकल पसन उधर ते असा उनन जे लाए गोलिन जो खाधो तैयार करे रखंदासी बाबा सही मैच को कम कार होए तो बुधायो उधर ते मोलू तो में मोजो तो फिलहाल को भी कम ना है अदा वडे खा वनी पूछो तो मता तो में को कम हो जेस ठीक है बाबा सही मैं जमीन तू चक्कर देना वेंदा उधर ते वडे बाबे दे जल्दी वणन जी कर छो तो अदा वरे जो तो में हुंदो साह अटकल जेस तने तुझे मुंह न दिसे न उनके आराम ही कोनी यो सजो कम आचर जो ही आहे कुर्बान के भी आचर ही मारियो अकबर के भी आचर ही जख्मी कयो बाद में पुलिस आई आचर हाने गिची में पइजी वियो आहे गिची में हाने सब खां पहिरिया इन आचर जो ब्लो करणो पवंदो आचर जो हा ओए हुकुम कयो हुकुम छा जो हाने जांच करणी आहे त आचर किथे थो रहे ऐं पाण सां गॾु कहिड़ा कुत्ता पालिया अथसि हिक खे त मूसा खान बदिराए छॾियो आहे ॿिए खे दिलावर खान उन्हनि मां हिक खे आज़ाद करायो अथसि हाणे जेकी आचर जा साथी जेल में हूंदा न
उहे खणू खर दिमाग़ जे कहर खां बची सघंदा। हिकु ई साथी जेल में अथसि, बाक़ी आचर ॿाहिरि रण ॿारींदो वते। आचर छा रण ॿारींदो? मां कुझु ॾींहं हिते न हुअसि तॾहिं आचर अॻिते निकिरी वियो आहे। न त खणू खर दिमाग़ जे हूंदे आचर जी इहा मजाल न आहे जो हू खानूअ जे चूहे में खुलेआम घुमी सघे। हा, फिलहाल आचर सभिनी खे टांटा ॾींदो वते। त पोइ हल दिलबर, त आचर ऐं उन जे साथियुनि जे पेरनि हेठां ज़मीन गरम कयूं ऐं उनखे हली ॿुधायूं त खानू खर दिमाग़ मैदान ते अची वियो आहे। सॼी ज़िंदगी हिन जे सहारे गुज़ारींदे? जॾहिं इंसान अकेलो थी वेंदो आहे न त पोइ हथियार जो ई सहारो वठंदो आहे। ज़ाहिर आहे हाणे हिन जे ई सहारे जीअणो पवंदो। जेकॾहिं मां तुंहिंजो सहारो बणिजा त पोइ सोचे वठंदासीं। सोच न, इहो ॿुधाए त हिनखे फिटी कंदे या न? जेकॾहिं तूं सहारो बणजण जो यकीन ॾीं त। मां त चवां थी न, चवण ऐं सहारो ॾियण में राति ॾींहं जो फ़र्क़ु आहे। तोखे कीअं यकीन ॾियारियां? सिर्फ़ ऐं सिर्फ़ हिकु चक्कर वाइदो कर त सॼी ज़िंदगी मूंसां निभाईंदी। वाइदो करणु आसान आहे, निभाइणु ॾाढो ॾुखियो आहे। रुस्तम, कहिड़नि ख़्यालनि में गुम आहीं? कुझु अहिड़ा ख़्याल जेके मुंहिंजे वजूद खे वल वेड़े जियां वखोड़े विया आहिनि। उन्हनि ख़्यालनि मां निकिरणु ॾाढो ॾुखियो थी पियो आहे, ॾाढो ॾुखियो। जेकॾहिं ख़्यालनि में गुम थी वञे त रुस्तम कमज़ोर पइजी वेंदे, कमज़ोर पइजी वेंदे। न मंज़ूर न, रुस्तम ख़ान अहिड़ो फौलादी इरादनि जो मालिक आहे जंहिंखे अहिड़े क़िस्म जा ॿ-4 मुंतशिर क़िस्म जा ख़्याल कमज़ोर नथा बणाए सघनि। खणी तूं न मनी रुस्तम, पर मुंहिंजी नज़र में तूं कमज़ोर थी चुको आहीं। मूसा खान मथां हमलो करण खां बाद में तो को बि ॿियो कमु अहिड़ो न कयो आहे। हिकु छा, पर अहिड़ा हज़ारे हमला करण लाइ तयार आहियां। पर मां नथो चाहियां त असां ऐं दुश्मन जे विच में के अबोच पीड़ थी वञनि। इन करे महमूद वक़्त जे इंतज़ार में आहियां त हिकु दफ़ो वरी मूसा खान हवेली खां ॿाहिरि निकिरे त मां उनखे सुकून अची निंड सुम्हारे छॾियां। रुस्तम हाणे मूसा खान हवेली खां ॾाढो ॿाहिरि ॾुखियो निकिरंदो, ॾाढो ॾुखियो निकिरंदो। ज़रूर मूसा खान ॿाहिरि निकिरंदो। शायदि हुन देर इन करे कई आहे जो हुनजे ज़िंदगी जा अञा ॾींहं लिखियल आहिनि। जंहिं ॾींहुं मूसा खान जी ज़िंदगी जा ॾींहं खुटा, उन ॾींहुं मूसा खान असांखे रस्ते जो राही थी मिलंदो। ऐं उन ॾींहुं मां मूसा खान सां समूरा हिसाब किताब बराबरि कंदुसि। समूरा हिसाब किताब। मौरू, मूं तोखे अॻ में बि चयो हो त बाबा का महफ़िल जी मंडली मचाए, पर यार तो मुंहिंजी ॻाल्हि ॿुधी अणॿुधी करे छॾी। बाबा ईअं न कंदो कर बाबा। छो थो करे ईअं? ॾिस बाबा, असां माण्हू आहियूं मोहबती, घटि था चऊं। इन जो मक़सदु इहो नाहे त तूं मुंहिंजी ॻाल्हि ॿुधी अणॿुधी करे छॾे। बाबा साईं, सभु कुझु यादि आहे, पर बाज़ार गरम लॻी पई आई, ईंदे करे मैं थोड़ा ख़ामोश थी वियुसि ओधर ते। बाबा, जेकॾहिं बाज़ार थधी न थिए त छा असां पंहिंजे मोहबत जूं महफ़िलूं मचाइण छॾे ॾियूं? न वॾा बाबा,
मैं ईअं त आखी कोन्ही ओधर ते। त पोइ छा मक़सदु आहे तुंहिंजो? वॾा बाबा तुसां खुट कई न करो, मैं सुबह ही न निकल वेंदा फुकर हाँ दे टोले को घिनादा ओधर ते। न मालू अञा बड़ी सब्र कर। छो बाबा सब्र छो करे? अदासी महफ़िल थींदी ऐं ज़रूर थींदी, पर रानी के मोटराइण जी खुशी में महफ़िल कंदासीं। रुगो बड़ी सब्र कयो तो जीअं मूसा खान सां इहो असीं सौदो तय करे वठूं। बाबा मूसा खान जे तरफ़ त अञा घणा सौदा रहियल आहिनि। अदा वॾा अॼु सुभाणे असां वटि हली ईंदा, सभु सौदा बराबरि कजोसि, असली सुई सॻे जो हिसाब कजोसि। मां तव्हांखे कोन थो वो तो के रानी के रिश्ते बारे में चयो, छा सोचो थी उन बारे में? सरकार असां त इनकार ही नाहे कयो, पर मूं ख़बर ॿुधी आहे त तव्हां पंहिंजे मामे खे छॾाइण लाइ असांजो हकीम खान वारनि सां सौदो पिया कयो। तो सही ॿुधो आहे घणा, तो सही ॿुधो आहे। मां सौदो कयां पियो सिर्फ़ तुंहिंजे सिर जो, रानी जो न। रानी त हिते ई रहंदी इन हवेली में। सरकार मां पंहिंजी न्याणीअ खे सवाइ अकेलो न रही सघंदुसि। छा तूं पंहिंजी धीउ खे ख़ुशि ॾिसणु नथो चाहे? उहो कहिड़ो बदनसीब पीउ हूंदो जेको पंहिंजी औलाद खे ख़ुशि ॾिसणु न चाहींदो। त पोइ क़ुर्बान थी वञ पंहिंजी धीउ मथां। तोसां असांजो इहो वाइदो आहे त तोखां पोइ तुंहिंजी धीउ राणी खे असां हिते ख़ुशि रखंदासीं, जेकॾहिं तूं राज़ी आहीं त। सरकार मां त अछद राज़ी आहियां, मुंहिंजी न्याणी ख़ुशि हुजे, पोइ छो न उनजे ख़ुशि ने एवज़ मुंहिंजी जान वरिती वञे। सरकार पोड़ो राज़ी आहे, वधीक जेकी तव्हांजी सलाह। त पोइ तयारी करे छॾ घणा, सुबुह जो तोखे असां साण करे हलंदासीं हाकिम खान सां तुंहिंजे सिर जो सौदो करण लाइ। सरकार मां सिर ॾियण लाइ तयारु आहियां, पोइ मुंहिंजो सिर तव्हां लाहियो या हाकिम खान, पर उन खां अॻु में मुंहिंजो हिकिड़ो अर्ज़ो आहे जे अघ में त। ॻाल्हि कर घणा, ॻाल्हि कर, छा थो चवणु चाहीं? मौत जे मुंहं में वञण खां पहिरियों मां पंहिंजी न्याणीअ खे कुंवार ॾिसणु थो चाहियां। मां चाहियां थो त मुंहिंजी न्याणी कुंवार बणिजी वञे, पोइ मुंहिंजो सिर कंहिंजे बि अॾे ते रखो, मूंखे कोई इतराज़ न आहे। छा सरकार तव्हां मूंखे एतिरनि ॾींहंनि जी मोहलत नथा ॾेई सघो? छो न घणा, छो न? जिथे एतिरा ॾींहं गुज़री विया आहिनि, सुभाणे वारो ॾींहुं बि गुज़री वेंदो। सुभाणे सां ई तुंहिंजी धीउ खे असां कुंवार बणाए इन हवेली में वठी ईंदासीं, पोइ तूं ख़ुशी सां हितां हलियो वञिजांइ। जी सरकार, इन खां पोइ मूंखे को बि इतराज़ न हूंदो। त पोइ वञ वञी पंहिंजी धीउ खे इहा ख़ुशख़बरी ॾे त सुभाणे हू हिन हवेलीअ में कुंवार बणिजी पहिरियों क़दम रखंदी। हिननि जी बाक़ी सॼी ज़िंदगी इन हवेली जी ख़िदमत कंदे गुज़रंदी। कबूल है सरकार, कबूल है, हवेली की खिदमत भी कबूल है। सिर्फ एक चक्कर तुझी कुंवार बणिजी वञे त ॿियो मूंखे छा खपे? एक बेवस कमजोर ऐं लाचार मथां ज़ुल्म करे मूंसां पंहिंजी काइरता जो सबूत ॾिनो आहे। हाणे पुराणनि हिसाबनि सां गॾु मूंसे खां ही हिसाब बि वठणो पवंदो। त पोइ देरि न कयो आचर, सभ खां पहिरियां हली मूसा खान जो ॿ कुता गेले खणी अचूं जिन चाचा बाजीअ खे ॾंभरना आहिनि। जेकर कुझु करणो अथव त सभ खां पहिरियां मज़र ऐं जुड़ल जी खलल आयो, जिन मूसा खान जी ओभर खाई खाई पाण मां इंसानियत ख़तम करे छॾी आहे। पुट हाणे हुननि वटि
इंसान ऐं जानवर जो को फर्क कोन्हे को फर्क कोन्हे को। उन्हनि ॿिन्ही गॾहनि खे पंहिंजारीअ में विझी हर न करायमि त बाबा ये सम्झ मां ॼण तुंहिंजो पुटु ई न आहियां। आचर कुछ भी करण खां पहिरियां चाचा के कंहिं महफ़ूज़ जगह ते छॾे अचूं। फिलहाल हिते को बि ख़तरो न आहे। असांजी हर वक्त मूसा खान जा कुत्ता जासूसी कंदा रहनि था। असांजी गैर हाज़ुरीअ में वरी चाचा के खंबे खणी वेंदा। हाँ चल सब खां पहिरियां चाचा बाजीअ खे कंहिं मज़बूत हथनि में पहुचाइणु लाज़मी आहे जीअं असांखे पोयां जो उल्को न रहे ऐं बिना खुटके असां मूसा खान सां विड़ी सघूं। हा चर जेकॾहिं मूसा खान सां हिक कहाणी करणी आहे त पोइ असांखे पोयां जी परेशानी न हुजे। न पुट तव्हां मुंहिंजो खुटको न कयो। मूंखे जेकॾहिं ॿीहर खणी बि विया त न बाबा न। एतिरा ॾींहं असां ख़ामोश हुयासीं सिर्फ़ तुंहिंजे करे, न त असां मूसे लाइ इहा धरती ड्रामो बणाए छॾियूं हा। पर असांखे ख़ौफ़ हुयो त वो मूसो किथे तोखे मारे न विझे। असगर सही तो चवे बाबा। हाणे तुंहिंजो कंहिं मज़बूत हथनि में पहुचणु लाज़मी आहे। खणी जो हिन जगह जी मूसे खे ख़बर न आहे, पर पोइ बि जासूसी करे कंहिं वक्त बि हिते पहुची सघे थो। अचर छो न चाचा बाजी के हाशिम में सोटनि जे हवाले करे अचूं। ठाऊ का मुड़स आहे न, मूसा खान हुन साथ कोन ॻंढींदो। जेको दिलावर खान सां दुश्मनी विहाइण खां न मुड़ियो उन जे अॻियां हाशिम जे सोटनि रबनि ऐं करीम जी कहिड़ी मजाल आहे। खे जो मूसा खान पंहिंजो ज़ोर लाईंदो, पर रब ॾिनो करीम मरंदा मरी वेंदा। चाचा के हुननि जे हवाले कॾहिं बि न कंदा। जेकॾहिं तव्हांजी इहा सलाह त पोइ राति बाबा खे साण करे निकिरी था हलूं। रब ॾिने ऐं करीम ॾे बाबा खे उते छॾे था अचूं ऐं पुछा कयूं त हाशिम जो छा कयूं, उनजी ज़मानत थिए थी या न। असांजे चवण खां बग़ैर हाशिम खे छॾण जी कोशिशि कंदा हूंदा। हाशिम रुगो जेल मां ॿाहिरि निकिरी अचे, पोइ वरी मूसे सां हिक हिकाणी करणी पवंदी। ॿुधाइणो पवंदो मूसे खे त घणे वीह सौ थींदो आहे, घणे वीह सौ थींदो आहे। यो सॼो कमु आचर जो ई अथई, आचर जो। अकबर चयो त पुलिस असांजो कुझु न बिगाड़े हा, आचर असांजे मथां हलाजे न करे हा। मूं सोचो त आचर मुंहिंजे ऐं मुंहिंजे दोस्तनि खां परे रहे, पर न दिलबर न। आचर जे दिमाग़ में हवा भरिजी वई आहे, हवा। हू सम्झे थो त कानू खर दिमाग़ कमज़ोर पइजी वियो हूंदो। हू मुंहिंजी ॾिनल रियायत मां ग़लति अंदाज़ो पियो लॻाए, ग़लति। पर मूं त चाचे बाजी खे ॾिनल ज़बान जे करे पहुचे हटी वियुसि। हा